महादेव घाट से एक खबर आथे शुक्रवार के कि लड़की लड़का के खूब लड़ाई होथे महादेव घाट में। ये लड़की मन हा लड़का मन ला मारत हे चुंदिया चुंदिया के, अउ लड़का मन हा चुंदिया चुंदिया के लड़की मन ला मारत हे। ओकर बाद में, लड़ाई होए के बाद में लड़की मन थाना पहुंचथे कि हमर मन के साथ में मारपीट होइस हे। पुलिस वाला मन लड़की मन के कंप्लेन ला दर्ज करथे। जब लड़की मन ह थाना पहुंचथे, त थाना डीडी नगर पड़थे, महादेव घाट के, त डीडी नगर में ही ओमन पहुंचथे, कंप्लेन ला पुलिस दर्ज करथे। ओकर बाद में लड़की मन चल देथे। जैसे ही ये घटना होथे, ओकर बाद पूरा मीडिया में खबर फैल जाथे। वो वीडियो भी लगातार वायरल होथे, वो वीडियो ला हमन भी डाले रहेन, हमन भी बता रहेन कि कैसे लड़की अउ लड़का मन के मारपीट होथे। ओकर बाद आज पुलिस अब बड़े खुलासा करिस हे। खुलासा का करिस हे, अब मैं बतात हूँ। खुलासा ये करिस हे कि जो लड़की अउ लड़का मन के जो मारपीट होवत रहिस हे, जे लड़की मन शिकायत करे बर थाना पहुंचे रहिस हे लड़का मन के खिलाफ में, वो लड़की मन ह सेक्स रैकेट से जुड़े हे।